न चलल कब चढ़ गइल सावन खैनी पे आज तब होखे पछतावन पतो न चलल कब चढ़ गइल सावन खैनी पे आज तब होखे पछतावन इहे बात के खातिर हमें रोजे हुर पेटता इहे बात के खातिर हमें रोज हुर पेटता सुनिए भोले बाबा न समझाई हो बसहारा उड़ सपनों में खे दता बसहारा उड़ सपनों में खे दता बसहारा उड़ सपनों में खे दता डर लगे हम के बारा चले नहीं कौन हो चारा देखी जब अखिया उनकर लहल हो देखी जब अखिया उनकर डहरेला बहुत दिया जब आवे हमारा हनिया हम तहनु काइयो ही सहल हो डहर बावे इतना कि मोर दिलवो धड़कता डहर बावे इतना कि मोर दिलवो धड़कता सुनिए भोले बाबा न समझाई हो बसहारा उड़ सपनों में खे दता बसहारा उड़ सपनों में खे दता बसहारा उड़ सपनों में खे दता डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो मधुबन। गलती हम भारी कइनी सावन में प्याज खैनी कदी छामा पड़तानी पैया विजय पटेल कहे बताऊ फरेश कहे परवेश के बना दी गवैया रंजन रोहित के घूरी घूरी देखता रंजन रोहित के घूरी घूरी देखता सुनिए भोले बाबा न समझाई हो बसहारा उड़ सपनों में खे दता बसहारा उड़ सपनों में खे दता पतो न चलल कब चढ़ गइल सावन खैनी पे आज तब होखे पछतावन इहे बात के खातिर हमें रोजे हुर पेटता इहे बात के खातिर हमें रोज हुर पेटता सुनिए भोले बाबा न समझाई हो बसहारा उड़ सपनों में खे दता बसहारा उड़ सपनों में खे दता डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो मधुबन पूर्वी चंपारण। कॉन्टैक्ट नंबर 9199425490।